हाँ, ठीक सै, कोई दिक्कत कोनी। तू पा जाइए कदे, तू लेट कर दे मेरा भाई। हाँ, 4 बजे की फ्लाइट सै, बस ना तेरा गाम वाली बाट देखेंगे। मेरा तो सामान पैक है। गूंद के लाडू घलवा ल्याऊं? साला तेरा जापा हो रहा है। काट दियो, इबी के गेले जाणा है ना। ठीक सै। सारे रास्ते बतलांदे जाइयो। भाभी का तो के दिक्कत है तेरी के, पर थोड़ा जोर तो पड़े जा। ठीक सै। ओके बेटा। घी ले यार। ठीक है। एक बात कोनी समझ में आंदी। ब्याह होंदी अर थारा बाहर भाजण की लागी। आज तै पहले बाहर कमाणा कोनी सीख्या, अक कमाणा कोनी जाणो थे? उरे रहे रहे भी काम चाल रहा था ना। अर वैसे भी मेरे घर क्यां तो या ही कमाई देख के ब्याही हूँ मैं, मन्ने कोनी और रुपया की जरूरत। अपनी फ्लाइट फ्लूट कैंसिल करो, आराम तै घरे बैठो, यो बैग का सामान जचाओ मैं अलमारी। उड़ै रुपये मिलेंगे 80,000, अड़ै रुपये मिलेंगे 25,000। तो वे पहले 80,000 अच्छे कोन लाग्या करदे? अक मन्ने आके किमे घणे थारे रुपया का आग ला दी? रुपये अच्छे लाग्या करदे। तो? लेकिन अड़ै माँ बाबू दोनों अनपढ़ सैं, ना बेचारा बाजार का बेरा, ना किमे सामान लेण का बेरा। मजबूरी थी, जब म्हारे रहणा पड़्या था संभालण खातर। ये तो आगी, स्कूटी घरां सै, पैसे तन्ने भेज दिया करूँगा, टक देणी ठाई स्कूटी ले आई सामान बाजार, फर्क कोनी। अच्छा, इब मैं हांडूं रे दुकाना दुकाना टक्कर मारती, यो एक काम रह गया बस। अच्छा, तो और के करेगी अड़ै? मैं चल्या जाऊंगा, के काम बच गया तन्ने? माँ बाबू की रोटी पोणी है, झाड़ू पोछा अर बर्तन घर का, और के काम तन्ने? तो मन्ने कोन्या चाहिए 80,000, ना मन्ने प्यारे लागे। 25,000 में बढ़िया काम चल रहा है। एक काम करो, जो थमने पीसे कमाणे हैं ना, 15-16 हजार तो मन्ने भी मिल जाएंगे, किते एकेडमी में, कोई स्कूल में किते भेज दो। अरे बुड्ढी फेर घरां काम लगी रह। अरे क्यों मेरी माटी पिटवा? न्यूए तो ब्याह करया है, माँ बाप ने सुख हो जाए। असल में बात तो या है ना, जब दिमाग में बिठा लिया बात कि जाणा है तो वो जाणा ही है बस। अरे तो दो एक साल की बात सै, फिर अगला उधर ट्रांसफर हो जाए, फिर थोड़ी होंगी 2 साल। मैं बीच का छुट्टी बिताऊंगा, उड़ै बसूंगा थोड़ी। क्यों टेंशन ले रही है? बोले, ये न्यू करड़ी करड़ी ना देखिए यार। ठीक सै, पैकिंग थारी सारी कर दी है, एक बार फिर भी चेक कर लियो। और किमे खाण पीण का बणा के घालणा तो वो और बता दो। खाण पीण का तो के बणाओगे? गूंद बणा दी, थोड़ा बणा दो। ये क्यां का गूंद बणेगा 4 बजे तक? वो चूरा चूरा हो जाएगा, लड्डू तो बणने कोनी। माँ तो कह दी, माँ बणा देगी। ठीक सै। टाल कर दी। बाकी चूरमा बणा दिया है, परांठे बणा दिए हैं। बस थोड़ी मिर्च धर दी सौ एक ने। ठीक है। बल्ले बल्ले। सामान ल्या दियो गूंद खातर। सामान ल्याणा पड़ा तो रहने दे। खड़े हो लो ना, ल्या दियो ना, या दुकान रही, इतने आलकस ठीक कोन्या। चल तो ले। और? अन्ना सो बैठा। मैंने कोई छोरा जाओ तो बाहर, मेरा तो जी नहीं करता भेजण ने, मेरा जी कोन लगता। बावली बात नहीं करया करदे। इब पहले कदे गया है वहाँ पिन छोड़ के? इब उन्ने न्यू बेरा है, घर में बहू आगी, माँ बाप ने डवाल देगी, सारा काम इनका कर देगी। अर एक बात बता, जब शहर में जाके नौकरी नहीं करेगा, तो आप ही खावांगे के? या बात बता मन्ने तू। के बताऊं, मेरा मन ए कोनी मानदा, कदे भेज्या ही कोनी घर ते बाहर। हाँ, न्यू तो लागे है भाई, कदे घर ते बाहर लिकाड़्या तो आज कोनी। ये नया नया काम सै, ये बहू ने भी सौ चीज चाहिए। अभी किमे कमांदे न तो मानदे, अब इन्हें भी हजार चीज चाहिए भाई। कोई कपड़े चाहिए, कोई रोटी चाहिए, सब्जी, सारे के खर्चे कोनी। कौन तो इसके कपड़े धोगा उड़ै? और चूल्हे की रोटी बिना पेट भर के रोटी नहीं खांदा, यो गैस की रोटी खा के राजी नहीं। देख स्याणी, ना तो अपने इतनी जमीन जायदाद, और गुजारा कित तै चालैगा? छोरा कमा के ल्यावैगा ना, जब भी घर चालैगा। न्यू तो आप ठीक कहो हो, खर्चा कुकर चालैगा। आगे बालक चिड़क होंगे और भी खर्चे बढ़ेंगे। पढ़ाई लिखाई, आजकल तो बहुत खर्चे हैं। और अपनी पेंशन मिले, उसमें के गुजारा हो जाएगा, बता? फिर न्यू कर लिया, बहू ने भेज दिया गेल, रोटी पो देगी। ले जा कोनी हो। सुनगी, म्हारा बेटा इसा कोनी, उन्ने बेरा माँ बाप पीछे देख ले, दुखी हो जाएंगे। इसी बात करे तू, पहले क्या था, मन्ने तो कही थी माँ बेटा थोड़े दिन पाछे ले जाइए, बोला इसी बात ना कह दिए दोबारा। मैं शहर में जब ले जाऊंगा, जब तमने के लिए चलूंगा, और जुगाड़ बना लूंगा जब। ठीक सै ना, ये राजी राजी उन्हें जाण दे। अब तू इसा मुँह रखेगी ना, वो जा भी ना गा फिर। ठीक सै। हाँ, उसका आगे तू न्यू दिखाइए, हाँ, हम राजी हैं भाई, कोई बात नहीं, बहू है घर ना, हमारी सेवा कर देगी। वो सुभाष और का तो 2 किलो घी ल्या दे, मन्ने कह राखी थी, ले जावा छोरा गैल। ल्या दूंगा, डोली डाली दे दे फिर। हाँ, और टिंडी है तो थोड़ी टिंडी ले, इतनी टिफिन में घाल दी, रोटी खावा जब ले लिया करेगा। ल्या दूंगा, कोई बात नहीं। कह राखी ना तन्ने? कह राखी थी। ठीक सै फिर। कई दिन का रब्बा कर रहा है, मैं बाहर जाऊं, बाहर जाऊं, मैं घी की कह दी थी। ठीक सै, उड़ै अपनी रोटी चौपड़ की तो खा लेगा। ठीक। ले दे। सही कही किसे ने, एक आँख आकी का के मीचना के खोलना। एक दो बेटा और होए ने, भगवान की लीला, ढाल रखा ढाल रहना पड़ेगा। ज्ञान, मेरा तो आज इसा जी करै सै बाजरे की रोटी, टिंडी हो। अच्छा। गाढ़ी गाढ़ी लासी दही। और खाया दे उनके भी मिला के। हलवा बनवा लिए, बाजरे की रोटी हो। फिर न्यू कर लें थोड़ा हलवा। हाँ। और फिर चरचरा मुँह कराएं बाजरे की रोटी के लिए। अच्छा, एक रोटी बाजरे की खाइए। हाँ। और किमे हलवा खा लिए। और बताऊं, काजू बादाम भी धरे, वा इसी बावली सै आधी। गिरवा लिए। उसका मैं गिरवा लें ना, मैं तैनू कह दिए पीस ले। अच्छा। और जितने सैं ना वो सारे रगड़ के इसका मैं घेर दूंगी। हलवा में। खा लेंगे कि मैं बनाना तो नहीं पड़ेगा बीरमती। मैं बना लूंगी, नहीं तो उसने तो किसा ज्ञान सै, चाहे आपां बना ल्यो, चाहे उसने तो आवा ही कोनी। क्यों, बहू रही? बहू तो काम लगा दे न्यू न्यू ने। देख लिए बाण, कदे पानी भी ना मिला उड़ै। हाँ, मिला क्यों कोनी? सदा के खाया अपन तो उनके। खाया तो सही, बहू आ रही पर कोनी। बहू आ रही सै, बहू आपकी जगह सै, उसने के बेरा कोनी, ये सारी उरे खां सैं भाई, आपां सीर में ही थी दौर जिठानी। तेरा जचा है वा बहू हलवा बनाने देगी, हैं? मेरे तो जचदी कोनी, पर भी ले, तेरा तो भूत काढ़ के ल्याऊंगी। चल, चल ना। या ने, वा बिमला ने नूणसर तै ल्या करदी 20-20 किलो घी, और के थोड़ा खाया, और इब भी थोड़ा बहुत तो पावेगा। ना, घी क्या तो उसका पा जाएगा, और वो नीत की भुंडी कोनी। हाँ, जमाए सही सै। कोनी कहेगी, ले बना ल्यूं, मैं भी खा लूंगी, तुम भी खा लियो। हाँ। न्यू तो सदा ही ना रही, हाँ, पर कट्ठे रही, हाँ। इब काल न्यारे हो गए तो क्या हो गया? जिदे तो ये गोडे चाल रहे सैं, बस तो खाण ताई। ना खावां ने तो बोल्या भी ना जा रही। तो काम आगा, आगा काम भी तो आप ही ने करया है। हाँ। खुआया है तो अगली ने। ना, न्यू ठीक सै जीजी। हाँ, तो ना हो जेठ को कि मेरी। और छाकटी होंदी ने, तो अपन के खाण देंदी वा। बड़न भी ना दे रे बेबे। और न्यू करांगे, दूध में पत्ती गेर के चाय पीवांगे। और रात उन्ने का चालां, चिमटा ओड़े रोपांगे। और बालक आगे तो गलत है। बालक आगे बोल लेंगे कि आपां दूर सां। ठीक सै, देख। आवाज दे देंगे। और तेरा देवर आ गया तो? आ गया तो उसने भी कह देंगे कि फोन तो ले रहे हैं। हाँ। कह देंगे एक बार हम उड़ जा रहे हैं। हाँ, तेरी भाभी का है? हाँ। उड़े तो फोन करवा देंगे। उड़े तो यार उसकी खातर भी रोटी भी हलवा उड़े तो ले देंगे। सारा परिवार का आज उड़े नुंदा। उड़े नुंदा, हाँ, खा पी के ना। हाँ। ले वाह भाई वाह, सही है। चल तो फिर मैं तैयार सूं। सदा ही ठीक आई, बहू के देखी ना जाएगी, कौन कहे कि मन्ने लाग कोन बहू इसी सै। चल तो खड़ी हो ले। चल। और फिर सौ काम लिकड़ आऊं। आजा तो आज। माँ, इसा भुंडा मुँह क्यों कर रही है? ना। तो किसा है ना? 2-3 महीने में उल्टा आ जाएगा। ठीक सै। ठीक सै, 1-2 साल की बात है। उड़ै 80,000 रुपये तनख्वाह, म्हारे 25,000 रुपये तनख्वाह थी। हाँ बेटा, ठीक सै। चार गुना तनख्वाह होगी उड़ै। ये देखिए, कुकर करया जल्दी है। कोई ना, हो जाएंगे तो ठीक माँ। हाँ, दाव रहिए बेटा, मन लगा लिए, पूरा चिंता ना करिए बहू की, राजी राजी रख। थारी चिंता रहे मन्ने, बहू की क्या चिंता होती बता। ना बेटा, फिर भी रहेगी, बालक सै अभी। कोई बात ना, मन्ने तो थारी चिंता है बस बाबू की तेरी, ठीक सै? ना, म्हारी कोई चिंता ना करिए, अच्छा, मन लगा के रहिए, रोटी खाइए दोनों टेम पर। रोटी तो खानी पड़ेगी माँ जी ना, तो और के भूखा मरूंगा। अब दूध लिए बेटा शाम ने। दूध उड़ै देखां मिल गया तो पी लेंगे, मन्ने बतेरे दिन पी लिया। मिलेगा बेटी, बकरी का मिल जाएगा, भैंस का ना मिलेगा तो। बकरी का कौन पिएगा माँ, मैं पिया भैंस का, पीने की आदत है। ठीक सै बेटा। बाबू किधर जा रहा है? बाबू बाहर नहीं मिलेगा तन्ने, चौतरा बैठे पहले जाके। रोइए ना रे। ना, ठीक सै। लागा मन्ने रोगी, लेकिन मन्ने कोनी, रोगी, रोगी। रो ना। जल्दी आ जाए, ठीक सै? अब तो इसे उसको खत्म कर दे रहा हूँ, फिर आके। ले। सामान लेना हो ना। कोई बंदर बंदर मिले और चढ़ा दिए चंदा ही। फिर जाइए। ए, मैं चढ़ा दूंगा, तू बांधे रख। ना। ओए, तेरे 10 रुपया में बांदरी का बच्चा कोन धापे, बंदर ना, ये चढ़ा दिए। ठीक सै माँ। ठीक, भगवान ठीक राखिए मेरे बालक ने। पहुंच गया हुआ छोरा ठीक ठाक, फोन ना मिला। हाँ, कुकर। राम राम बेबे, आ जाओ। कुकर चिंता में बैठी सै। आए, चिंता के कुलदीप गया तेरा बेटा आज। ए, घर खाना होगा बिमला आज तो। के करां? हैं? राम राम बेबे। ठीक सै। खुश रह, सुहाग भाग बने रह। रोटी राटी घाली के ना रा रस खातर? दाऊ सारी चीज घाल दी बेबे। बहू ने से बढ़िया बढ़िया परोंठे बना दिए थे मोटे मोटे। हाँ। और बेबे अचार और चटनी, गोभी की सब्जी, घी घाल दिया 2 किलो। शाम तक का बन गया खाना। हाँ। चल ठीक सै। जी, बस जी तो बड़ा इस म्हारा भी बड़ा जी उठ उठ के आओ तो फिर मैं छोरा आगे न्यू कोनी रोई। ना, बालकां आगे न्यू नहीं करया। माँ न्यू सोचेगा, माँ का जी कोनी लागे। ना, ना, बावली हो, नौकरी 80,000 रुपये। बताऊं। 80,000 रुपये तनख्वाह और बढ़ जाएगी। हाँ, ना, तो बस तो फिर। ठीक सै जीजी, घर ना बैठे के खावांगे? न्यू स्याणी स्याणी बहू सै बेबे। और फिर महंगाई भी ज्यान कितनी हो रही सै। और के, न्यू करां। भेजण नै जी ना करै था, स्याणी स्याणी बहू होगी, बता। कोई ना जीजी, महीना 20 दिन करके ड्यूटी, फेर आ जाएगा, ले लेगा छुट्टी। और बस। और? और तेरला भी तो जा रहा है बेटा बाहर। और देख ले कि तेरा भी तो जी लाग रहा बेबे, न्यू लाणा पड़ेगा। एक साल में आओ। ए, सारे बालक बाहर रह के राजी सैं आजकल। क्यों, काम तो उड़ै बाहर, ब्याणी आड़ै काम तो कोनी। और के करां? और ज्ञान वाला छोरा छोटा सा गया था फौज में। तो देख ले। देख ले। जाणा पड़े बेबे। बालक भी हो गए, और बताऊं, नौकरी तो भाग आळां के लागै सै, ठीक, नौकरी सै कितै। न्यू कह्या करैं पहला नौकरी फिर छोकरी। ये तो सही। हाँ। क्यों, जिब ज्ञान वाला छोरा लगवाओ था अर नौकरी लग गया तो कोनी फौज वाली। हाँ। हैं, 2 दिन जाके रह गया, भाज्या छोड़ के। कोई ना जीजी। इसकै कोन जचा थी, इब जचगी, चला गया। बस। मनपसंद की नौकरी। इब वा बात होगी, सिर पे बात जाए, बाप पतवा हो कोनी काम। हाँ। हैं, बाप तो करण जोगा रहा कोनी। इब सिर पे बाजी, घणे चाहिए खर्चे आजकल आळां नै, कितना होवे। कितना होवे। बहू आगी, खर्चा तो बढ़ेगा है। बढ़ेगा। और प्रिया, ए तेरी काकी और आई हैं। ए प्रिया, ए, चाय बणा दे बेटी। बेचारी वा भी। बालक का इसा जी लाग जीजी। और सही बात। और 2-3 दिन तो घर खाण ना आवे सै। आ जाया करो तो, 2-3 दिन में आई हो। ये बस न्यू ही कोनी आए हम। प्लाट में कोनी गई थी के ना गन? ना, आज प्लाट कानी कोनी गए, जिबे तो उरे नै आगी। स्पेशल आए तो बेरा लाग्या कुलदीप गया है। देख्या था जांदा। बोल के गया के? ना। वो, ना, हम भीतर नै थे, जंगल में थोड़ा दिख्या। तम न्यू कोनी बोली होगी कदे इसकी। ना, गलत बोल्या भी कोनी करे। बिमला चाल दिन टोक्या नहीं करे। हाँ। फिर मखा बिमला कने जा आवांगे, उड़े बात करांगे। बहू ते मिल आवांगे और बिमला ते मिल आवांगे। 2-3 दिन हो गए मखा, चल, चल आवांगे। और जाऊं, खाया करदे चूरमा न रोटी न, बहुत याद आवे। खाणा याद आ गया आज म्हारे। सच्ची बताऊं। कोई ना, बणा लियो और खा लियो बेबे, बहू पे बणवा लियो। देख लिया कि भाई, बात कही थी ना। आए तारा सारा मैं भी खा लूंगी, खाण की के कमी सै, अच्छी भैंस बंध रही। बतलावां थे हम। अच्छा, दूध हो रहा के, खीर बणा लियो, चल, बणा लियो। बिमला की ओड़ तक किमे खा, बहू का डर लागे कदे। ना, बहू मेरी भी उस्ताद आ गई, किमे खाओ। मेरा तो हाथ टिक गया पांदे। बात तो मेरी तभी दानी सै बेबे। ना, ठीक सै। हाँ, मैं तो फिर भी, मैं तो फिर भी कंजूसी कर लूँ, वा कोन करै। जिसकी रसोई में नीत अच्छी होगी ना, उसकी सब क्या है, बरेरा का मालिक सै ना। मैं तो न्यू कह्या करूँ, दो रोटी फालतू बणी सै ना, कोई खाणी आण लाग रहा सै। आण लाग रहा है ना। खाणा खाणा पता हो, और जी मोर। म्हारे तो याद आ रही थी, मखा आज दीदी के चालां, खाणा वही खा के आवांगे। यानी बोली बाजरे की रोटी पुआ के खुआ के आऊंगी। और बाजरा का चून ले आई थी रात नै। हाँ, या न्यू बोली, मैं तो हलवा खाऊंगी। मखा काजू वो गिरवा लिए। मैं तेरे जेठ गेल लड़ी काल, मैं बोली, बाजरा का चून पीस दे थोड़ा सा। हाँ। न्यू बोली, सासू बहू पीस्या करो, मन्नै ना कह्या करो। फिर भी पीस दिया था। पीस दिया। थोड़ा, हाँ, वो डांगरां आळा दलिया दलिया था। फिर मैं चून भी पीस दी। ना, ठीक सै। ताजा चून सै बाजरा का, ले जाइए थोड़ा, बोलिए अपणा। ना, तूरे खावांगे हम। ठीक। बणा लेंगे उरे। या इनका तो बाजरा का चूरमा पसंद सै, चूरमा खाया करे या तो। ए, ये चूरमा बरगी है। राह में चल जान छोड़ दो, फोन कर लियो, बेरा तो पाड़ लियो गाड़ी। ना, न्यू बोल्या, माँ, मैं आपे कर लूंगा, न्यू है गाड़ियां में, वा सीट बुक हो रही है, सोण की भी सारी चीज सुविधा है ना, बढ़िया गाड़ी है। तो न्यू बोल्या, मैं कदे आँख लाग जा, आपे कर लूंगा माँ मैं। कर लेगा, कर लेगा, क्यों करे? बहू तो कोन लिकड़ के आई, चल आपे चालांगे भीतर। ए जीजी, आज वो छोरा गया सै ना, तो बालक का मन उसा होए जा सै कच्चा कच्चा। चल। आ जा। देखिए, देखिए। माँ। हाँ बेटी। तुरंत देख, ये परले कमरे में काके और इनने पहले भीतर धर। कड़े तै काढ दे। बेटी, तेरी काकी और आ रही, चाय बणाऊं सूं। मैं वही तो बूझूं, कद आ गई? ये थोड़ी देर होगी, घणी देर की ओड़ बैठी थी, बाहर रही, भीतर आई सै। तू मन्नै बता, ब्याह में भी ये 2 महीने बाद गई थी, 2 महीने तक ये उरे रही। अरे 15-20 दिन ही होए इनने तो गई नै, फेर आ गई। बेटी, इनका मेरे बिना मन कोन लागे, इनने उरे रहण की आदत सै। कमाल करे है माँ, मन कोनी लागे है। जिसका अपने बेटे बहुआं पोता पोतियां बिना जी लाग जाए, उसका तेरे बिना जी कोन लागे। कमाल की बात करे है माँ, कौन सी दुनिया में रहे है? किसी बात करे बेटी, म्हारा प्यार ए इतना सै। बोली बेटी, कोई खाण का भूखा कोनी आंदा। अर तन्नै ठा के ये मिठाई धर दी। मिठाइयां की भूखी सै, इनकै मिलदी कोनी के मिठाई? मैं या बात कोनी कहंदी खुआ द्यो मिठाई, मैं के नाटू हूँ, पर नू देख माँ, शहर का काम है यो, गांव का काम कोनी आपणे। अक उरे मांगी लासी मिल जाएगी, उरे तो एक गिलास पाणी पीवांगे ना, वो भी रुपया में मिल रहा है, नू मान ले। ए बेटी, मैं मानू सूं भी पाणी भी मोल मिलै सै, फिर बावली बेटी, नूहां तै मांस दूर कोनी होवै, ये सै तो मेरी अपनी। ओली तो बोल ले माँ। हैं? अर अपना खर्चा के है? तू तो मीठा हुआ कम खावै सै, ना तेरा सुसरा खावै, शुगर का मरीज। अर मैं कितनी खा लूंगी, किसे कै मुंह पड़ेगी। अर मेरा बेटा कह्या, बेटी मन्नै खुआ देण दे मिठाई। हाँ तो खुआ दे। हाँ। कोनी नाट। अर नू कहूँ, थोड़ा एक चूल्हा पर तो खीर चढ़ा दे, अर एक पर थोड़ा हलवा बना दे। अच्छा चूरमा, सुणो सै, मेरा बेटा गया आज तो बना दूंगी, कोई ना, आज तो बनाऊंगी माँ, आज तो 56 पकवान बनाने की कहोगे, वे भी बनाऊंगी मैं। आज की के बात है, सदा ए भंडार चालेगा बावली बेटी। हाँ, भंडार चालेगा माँ, चालेगा। हाँ, चिंता ना करया कर तू। ना, ना, चिंता किस बात की माँ? हाँ, खाण की चीज तो खाया कर। अर बावली मेरे कद कद आवा ही है। हेलो। माँ राम राम। राम राम बेटा। सिमरन? हाँ, के करे है? किमे कोनी करदी, मैं तेरी ताई कै जा रही सूं। आए माँ, मैं आड़ै घर में बैठी, घर का भी ताला लाग रहा, कमरा का, छात पै आई हूँ इब। कित जा रही है तू? तेरी ताई कै बताण लाग रही, भाई कुलदीप अर कै। आए माँ, फिर मैं आड़ै एकली। एकली? एकली क्यों? आजा तू भी आड़े। पहले दो चार दिन की छुट्टी मिली है कॉलेज में तै, अर इब तू उड़ै जाके बैठ गई, मैं आड़ै एकली के करूं? ए, तू भी आड़े आजा। अरे माँ, समझे कर, नया नया ब्याह होया भाई का अर भाभी का। ए, तेरा भाई तो जा लिया ड्यूटी पे, अर तेरी भाभी सै, अर तेरी ताई सै, तेरा ताऊ सै, अर तेरी ताई, वा तेरी ताई बीरमती भी आ रही, हम तो दोनों आड़े आ रही सां। अच्छा है माँ। और के? चल ठीक सै, तो माँ आऊँ हूँ मैं। हाँ, आजा तू बैठ के ना। ठीक है माँ, आऊँ हूँ। हाँ, आजा, ठीक सै। ले, चली जा रही मैं भी भाभी और कै। आ गया, क्यों भाज गई रोटियां छोड़ के? छोरी का फोन आ गया था, मैं सोची हॉस्टल में तो आया होगा, मैं तूर खावै थी, मैं चल बाहर सुन ले। फिर? फिर के, वो अगर आ रही सै, फिर मैं तो कह दी उसने। उरे बुला ले, घणा हलवा बन रहा। कह दी मन्नै, बेबे आ जा, नू बोली, तू क्यां तै गए हो, मैं आड़ै आई हूँ चार दिन खातर, मैं के हो गया तो डट जे। भाई का नया नया ब्याह होया सै, मैं फिर के बात, भाई तो ड्यूटी पे गया। भाई आ गया ड्यूटी पे। आजा ना, तेरी भाभी तै मिलिए। भाभी तै मिल लिए और उसका भी जी लाग जाएगा, याणी स्याणी सै। कह दी, मन्नै तो आण लाग रही सै। हाँ। और इब खा लेगी शाम, फिर खा के रोटी उरे सो जावांगे। वो तो ठीक सै, हलवा देख के स्वाद बना रखा था। चाला पाड़ रखा सै बेबे, या उस तै ही बाहर का आएगी। बिमला तो दानी कितना थी। खुला सै। ना, बिमला ने तो बड़वाया ए करदे। हाँ, उल्लू। अरे या भी देख ले, बहू भी इसी आ गई। बढ़िया हो गया, अपनी तो तान लाग जाए। आपां तो न्यू सोचां थे, बिमला तो सूधी सै, कदे बहू चालाक आ जा अर अपनी तान नहीं लागे उरे। मेरा तो न्यूए था मन में जिद मैं कहूँ कोनी, आए देखिए, लेकिन बहू भी इसे वर्गी आ गई। इसे वर्गी आई, सही। सेवा करे बेबे, देख, खीर और हलवा के स्वाद बना रखा था। अपणा न्यू करया करां, ये हफ्ता का गैप खाया और उरा आए। भाड़ा भी लागेगा, हफ्ता का गैप। लाग जाएगा भाड़ा, सुसरी सेहत तो बन जाएगी। हाँ, गाम में खावांगे अच्छा अच्छा माल। तन्नै बेरा है, घी का भाव 1300 हो रहा सै। चल, तू कह तो ले, तम बड़े हो, मैं तो थारा कहना मानूंगी सदा ही। सदा तो इसका बिमला का मान्या, सदा थारा मान्या। इसका तो न्यू सै, इसका मान लिया तो के अपना टोटा सै? ना। ए जीजी, जी करया ना, वा चीज तो खाई। और आपके घर तै सूट ल्यान्दी ने, ईद तो बावली थी, आपां सिमा लेंदे जिद की जिद। आए, इसने तो दे दिए, बहू ने तो एक आधा सूट कोनी दिया। दे देगी जी, चालां जी बांधेगी के, आज पहले अगाऊ बांध के धर देती रहे। फिर भी दिखा दे तो थोड़ा हाजी टिक जा। घणी कंजूस है तू। नहीं, साड़ी सूट कितनी। साड़ी ले चलता हूँ, सूट को ले चलना एक बार। आप फिर बार बांध तो लेंगे। और आखिर जी दिन के तो बांध के, अन्ने की तो टोरा बनेगा। हाँ। हाँ, ठीक सै ना? ठीक। चाल, चल लांगे। आ जा। आ सिमरन आण हो रही सै। आ जा, उसने भी संभालांगे। कि ना बिमला ने? ना, सिमरन ने। सिमरन तो आ जाएगी, वा तो बतेरी चालाक सै, हॉस्टल में पढ़ा सै, पढ़ी लिखी छोरी सै। दीदी, आप तो वा रोटी ना खागी, शर्मावै सै। चल तो, आ देख ले। प्रिया, कर ली रोटी की तैयारी बेटा? बस लाग रही हूँ। बेटी न्यू करिए, थोड़ा आटा फालतू बेलिए, नमक ना गेरिए। क्या था? चूरमा बना दिए तेरी काकी और खातर, काल तो खीर हलवा खाया था, पर ज्ञान का तो चूरमा के मन में रहगी। घी जमा तली में जा ली। बेटी न्यू कहूँ मैं, दो चार रोटियां का तो बन जाएगा, और तड़कै जाके और ले आइए तू। ना माँ, इनकै कोनी ल्यावां इबकी बार घी, गा का घी मंगवाया है मन्नै, पर 3-4 दिन लागेंगे, 3-4 दिन में वो भाई दे जाएगा, 3 किलो मंगवाया है, इतना 4-5 दिन इससे तो काम चलाना पड़ेगा, कह दे काकी और। के कह दी बेटी, उन्हें तो डांट देनी, शर्म आवे। तो मैं कह दूंगी ताई। राम राम भाभी। राम राम। राम राम बेबे। ठीक हो? हाँ सिमरन, ठीक सां, तू ठीक सै? हाँ, ठीक हूँ भाभी। बता, तू दुखी होई खामखा उरै इतनी दूर आंदी? मेरी माँ धोरै करा था भाभी फोन, नू बोली तू आड़ै आ जा, मैंने नू कही थी तू उड़ै आ जा माँ। अरे, मेरे धोरै करा फोन, मैं समझा के भेजूँ काकी नै। कोई ना, तू उरै आगी तो के सै छोटी। बढ़िया हो गया। और बतला ले नणद गेल, खूब तराक हांडेगी। और के भाभी? चल बैठ, मैं चाय बनाऊं। ठीक है भाभी। छोरी भी कोनी, राख लेंगे इसे, रह जाएगी दो चार दिन। मैं बहुत हूँ लाड लड़ाण नै, जो लड़ाओ तो, पर कोनी समझ में आवे, क्यों भेजां मैं कि बस जाओ, चलो। बावली क्यां तै हो री बेटा, क्यों नहीं करया कर? बावली कोन्या हो री माँ, एक तो घी की नाट्या, नू कह दे घी ए कोन्या, चार पांच दिन में आओ ना, पर तन्नै तो शर्म आओ, तू तो फिर नू कह देगी। मैं कोन नाटूं। हाँ, बता रही ना, तू तो 500-500 के ले जाके फड़ाओगी, ले डेयरी पर तै ले आओ, बात बेरा ना कद ले आओगी, मैं जाके बात करूँ। बता, मैं तो कदे ना नाटी इन तै, मन्नै तो शर्म आवे। के बात, उड़ै खाण नै कोनी मिलै था के? ना माँ। ये किसी सूख के आई सै? कोई ना, इब उरै खाओगी जिद हो जाएगी। इसकी भाभी बनाओगी हलवा, खीर, हैं, और वो इसकी सासू आ काकी। ठाठ। हाँ बेटा। थम भी कमाल कर दो। जब थमनै नू बेरा सारा रसोई का टेंडर मन्नै संभाल राख्या है, मैं बनाऊं खाण पीण का, तो मेरे तै बताणी चाहिए ना थमनै थारा के खाण का जी करै है, के नहीं। ए बेटी, तू बना ले, हम तो बिमला नू कह दिया, जब वा बना दे थी ना, हम भी बना ले थे। अच्छा, तेरे हाथ की खावांगे और थोड़ा चूरमा भी बना दी। हाँ, तो या ही बात तो सै काकी, इब थम तो मेरी सासू तै ऑर्डर दे दो, रसोई में तो मन्नै बेरा है ना के सामान धरा है के ना, मेरी सासू नै तो कोन बेरा। इब नू बताओ, थमनै चूरमा की कह दी अर घी सै भी कोन्या रसोई में, मेरी सासू का जी दुखी पा रहा खामखा। मैं इब ल्या दूं चंद्रलोक, 5 किलो घी धरया सै। घी कद सामण लागे इस घर में? क्या चीज की न्यू कोनी होई कदे भी, या चीज कोनी। काकी, कोनी होई, पर आज तै पहला थारा बेटा किते बाहर गया भी कोन्या, वे तो इबकै गए हैं। उननै गूंद घाल दिया था और घी घाल दिया गेल्या 2 किलो, तो थोड़ा ही बच्या। इस घर में तो आपां नै कदे न्यू नहीं देखी भाई, या चीज समड़ गई। तो काकी, मन्नै बताई तो सही बात थारे तै, घाल दिया उन तै। और फिर नू तो घी है, पर हम ल्यांदे कोनी। इबकी बार गां का घी ल्यावांगे, वो चार पांच दिन में आओगा, तू ल्या दे रहा है दूसरे गाम। अच्छा। और? फिर इतना हम रवां, इतना भैंस का लियावां ल्या। कमाल करो काकी, नू मान लो जो किलो भी ल्याई तो किलो थोड़ी खा लोगे थम। और फिर अगला तो नाट के आगी थी मैं, इब नू सोचांगे नाट्या पाछे फिर घी लेण आगी। तो उनकै तो नाटगी, मैं तेरी ताई चंद्रो को ले आऊंगी। आया छोरी खा लेगी, देख के हालत हो रही उनके घर का, सुगले रहे वे। कोई ना, फिर छोरी आ रही है तो बढ़िया रोटी सब्जी खाओ, ये मैं बना दूं है रोटी सब्जी। लागण नै तो ताई रोटी सब्जी भी लाग जाएगी, जरूरी ना है घी ए खाऊंगी। हाँ, सही कहा, ये बात तो भी भाभी सही। कानी बोली भाई, हाँ। देख्या? मेरा श्याम चढ़ी सी, नू कोनी कही, मैं भी खाऊंगी। हाँ, ले। के आंदे भाभी की मेरा ऐसा। फिर के हो गया माँ? ठीक सै तो हम कद नाटां हां, नाण प्यारा हो सै, बेरा हमनै, तन्नै सासरै जाणा सीख लिए काम तेरी भाभी आले। भेज दे तो, हाँ। भेज दे। देखूं तो कहीं तेरी ताई नै छोरा देख देगी। ये तू सुणना हो रहा है, सो कर कि मैं आओ भी सही बीच में। आवे क्यों नहीं, आवे जब भी पीऊँ हूँ मैं। और एक बात बता मन्नै, प्रिया शुरू शुरू में आई ना, हाँ। जब तो कुआं खांड भी जाया कर दी, कुआं शक्कर भी आया कर दी, कई बार पिंडी बोच दिया कर दी। इब पिंडी चूरमे की? हाँ, चूरमे की पिंडी, और के क्या ही बोलूँ मैं। हाँ। इब नू बता, दो दिन हो लिए, चटनी रोटी पकड़ा दी है। के चक्कर हो रहा है? घर में घी गया कोनी के? घणी कंजूस है, खुआ के राजी कोनी। ये भी इतनी जल्दी के कंजूस होगी? घी खत्म हो रहा है। वे आ रही है बिरमती ज्ञान, हाँ। थारली बोड़िया। हाँ। तो वा नू बोली चूरमा बना दे, बोली घी ए कोनी म्हारै तो। और पड़्या है चूरमा जोगा तो। के बताऊं मैं, और घी ना हो तो मैं ले आंदा। सुबह के कह के आया था मैं घी की। अर नू कह्या करै, जिसी नीत रखै, उसी बरकत होवै। मन्नै तो कदे नी सोची नू, अक मैं या चीज लको के धर दूं, ताला भीतर धर दूं। आड़ै तो नुए आया और नुए खाया दुनिया नै, और मैं तो जिंदी रहूंगी तो नुए खुआऊंगी। अरे वो तो खाया, मालिक नै बतेरा दे राख्या है। होया पाछे तो खाया जाया करे, लेकिन नू समझ में ना आंदी नी, म्हारे तो ही दो दिन होली चटनी रोट क्यों पकड़ाओ है, बता, खाई जा चटनी रोटी। कह दे मन्नै, बाबू जाई सब्जी लिया, मैं ले आंदा। आपां कोनी खावां चटनी रोटी, चंद्रा का तो ले आइए, 5 किलो घी बन रहा है उसका। तो साग सब्जी भी तो कोनी, किमे आलू उल्लू, किमे उबाल उबूल के किमे तो बना दे। इब चटनी खा खा के कालजा और बड़न लाग गया सै। बता मैं के करूं, मेरे बस की बात कोनी, कह दिए बहू नै। गटके खाएड़े हैं। तो गटके तो खाओड़े सैं। मेरी माँ के टाइम कितना घी खाया करदे, फिर तू भी इसी आगी, खुला हाथ था, भोगे में बना लेंदी। और? अरे बुढ़ापे में चिकना नहीं चल लगा शरीर में, तो ये गोडे आपे जाम हो जाएंगे। ठीक है, मेरे तो बीपी रहे, मैंने तो खाणा कोनी, आप खातर ले आइयो आप। तेरे तो बीपी रहे है, मेरे तो किम्मे कोनी। या घणा धन जोड़ेगी बहू ही। इसा धन किस काम का है, न्यू बता दे ने। न्यू बोली, बावली माँ, तेरा बेटा बाहर जा रहा कमाण नै, इतना इतना खर्चा होया करे के। फिर जब ना कमाया करते, जब के खाया कोनी करते? जब तो किमे 30-40 हजार रुपये लिया करता, इब 80 हजार रुपये लेगा उड़े, फिर भी थोड़े हैं। ना भाई, मेरी समझ तै बाहर सै, बेशक कह दी, नाराज होगी तो हो जाएगी। मन्ने तो जो है ना, रोटी ढंग की ना मिले ना, तो मेरा कोनी सिस्टम खराब हो कह दियो उनको, बेटी रोटी ढंग से घाल दिया करो। मैं कहंदा अच्छा कोनी लागूंगा, फिर भी लुगाई लुगाई ने कह दिया करे। बात बात न्यू तो कह दिए, बेटे प्रिया घी खत्म हो गया के? कही थी मैंने, रोटी पकड़ाना आई, बोली, "बाबू चुपचाप खा ले, ये पड़ी है सब्जी भी कोनी।" पता। फिर और के कहूँ मैं उस टाइम? भगवान, देख लो आजकल की बहू। ठीक सै, इब शाम ने रोटी तू बनवाइए, खड़ी होगी धोरै, अच्छा? अच्छा। हाँ, तू तो न्यू लिकड़ जा, पड़ोस में भतेरी कानी चली गई, कोई उसकी कानी चली गई, बीरमती कानी चली गई। तन्ने तो न्यू कोनी लागे ले भाई, इन्ने रोटी खुआ दूं ढंग तै धोरै बैठ के। या एक बीरमती तो अपणे सै, एक वो पड़ोस में बीरमती की भी भाळ सै। हाँ, तो उड़े जा तू धक्के खाण में। सुन गी, बेरने के घंटे तेरी बातें खत्म कोनी हो। इब के खाओगे? ले मैं बनाऊंगी। इब तो खा ली मैंने, इब के गोबर खाऊंगा मैं? शाम ने खाऊं हूँ मैं। सांझ ने न्यू करूँ, 2 चम्मच ठोकूं, दूध में पी लिए घी। तू रोटी आए पे धर ले, ये दूध में रहने दे। एक आधी और खा लिया शाम ने सोंदा ने। ठीक सै। हाँ। कर ले काम, देख ले वा बहू के करे भीतर में। आप तो लिकड़ गया है, पहले तो भाज भाज के घी धर धर ले आया करदी, ले और खा ले एक रोटी, गरम रोटी ले आई सूं, ये बुझे कोनी अगली। बेटा, तू ठीक सै ना? हाँ, ठीक सूं माँ, के बात होगी? ना कुछ ना, कई देर की फोन करूँ थी मैं। अच्छा, मैं फोन चार्ज में ला रखा था माँ। हाँ, फिर होल्ड करके रख दिया तन्ने, मैं सुने गई। ए माँ, वो उठा लिया था, फिर तो बोली कोनी माँ, उन्हें आवाज कोनी आंदी। अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ थी बेटा। हाँ माँ। के बात, बहू धोरै तनखा तनखा कोनी भेजदा के तू? ना, भेजूं माँ। फिर भाई, मैं न्यू कहूँ थी, तेरे बाबू ने भी चटनी रोटी पकड़ा दे है। इतना बेरा बूढ़ा हाड़ सा, उसने कदे ना खाई सूखी रोटी। मैं तो खा लूँ, मेरा तो उए बीपी हो है। फिर घी कोनी? घी कोनी, खत्म हो रहा है। न्यू बोली, गां का मंगाऊंगी, बहानेबाजी लगा सै। इससे में काम चाल जाएगा। वो तेरी काकी और आ रही थी, बीरमती और वा ज्ञान और उसकी छोरी भी आ रही है। इब वो तन्ने बेरा है भाई, वो भी चटोरी है, पहला की बिगड़ी होड़ी। आया कदे भाई चूरमे मांगा, कदे घी खाण ने, और कदे भाई खीर मांगण लाग जा, कदे हलवा। तो उनने एक बार तो बना के दे दिया, इब दोबारा देवे कोनी। तो माँ, के बिजली पड़गी? 30,000 रुपये ही भेजे, 5-7 दिन होए, बता। फिर बता। घर खर्चे खातर तो गेरे हैं माँ, और क्या खातर गेरे 30,000 रुपये, बता। मेरे तै तो जिक्रा भी कोनी करे, तन्ने पीसे भेजे हैं। तो माँ, हर महीने गेरूं में जिक्रा के करना है? घर ने खर्चा तो गेरने पड़ेंगे, बता के जिक्रा ना बेटा, मेरे तै न्यू भी ना बताई भी थारे बेटा ने पीसे भेजे। माँ, किमे जरूरत हो, तन्ने किमे ल्याणा हो, किसी के देणे हो, सौ बात हो बेटा। मांग लिया कर ना माँ, उस पर जितना चाहिए तन्ने। इब तेरा बाबू वो खल की बोरी ले आया था, दो उधार में ले आया था। क्या तो ले उधार में, उस पर ले जाओ रुपये, मैं कह दूंगा। ठीक सै बेटा। हाँ। एक बिनौला की बोरी और ल्याणी पड़ेगी भैंस तो। कोई ना बाबू, मेरे तो सिकंदर भिजवा दे दुकान पर, सीधे गेर दूंगा मैं। ठीक सै बेटा, चिंता ना करिए, और कोई बात कोनी बेटा, या ही बात थी बस। हाँ, तो किमे परेशानी हो तो मन्ने बता दिए माँ, मैं कह दूंगा। अर न्यू ना कहिए तेरे बाबू, माँ का फोन आया, चटनी रोटी देवा तू। ना, ना, कोन्या कहूँ, तम दुख ना पाइयो बाकी। हाँ, घणी दिक्कत हो तो मन्ने बताओ, मैं आऊँ। मना में फर्क हो जाएगा बेटा, थारे भी और मेरे खातर भी। न्यू कह दिए, बाबू ने दाऊ चूरमे चारमे बना के दिया कर, दाऊ खुआया कर। ओ, मैं आप कह दूंगा माँ, टेंशन ना ले तू। ठीक सै बेटा, दाऊ रहिए मन लगा के। ठीक है माँ, ठीक। हाँ, ठीक बेटा। बेटी, मन्ने कुछ 5000 रुपये दे मन्ने एक बार। क्यां तै माँ? क्यां तै के, वो किमे तो खल आला के दे के आणे तेरे बाबू ने। न्यू है भैंस अच्छा दूध देगी, खल गेरांगे तो थोड़े बिंदोले ले आवांगे। इतने गेर दिया करूंगी चाट में। तो 5000 की थोड़ी खल आओगी, 2-3 हजार रुपये में आ जाएगी खल बिनोले दोनों। तीन में खल आ जाएगी, ठीक करा हिसाब मेरी बेटी। और या छोरी आ री सै, किमे तो वो ले आऊंगी बादाम बुदूम, काजू कुजू। इसने किमे दे दूंगी, किमे उभर जाएगी बेटा, या खा लेगी, किमे तू खा लिए। ना, ना, मन्ने तो जरूरत कोनी माँ। अर छोरी रोटी कोनी खांदी टेम पे, दूध की घूंट भी ले टेम पे, वो ही बतेरा, वो काजू बादाम का असर करेंगे। रोटी टेम पे मिलनी चाहिए माणस ने, वो घी बरगी लागे है। के फर्क पड़ा है बेटा? माँ, किम्मे फर्क ना पड़ता, चाहे सारी अलमारी में धन धरा है वो लुटा दे, जब भी फर्क ना पड़ेगा, मर थोड़ी जावांगे बिना रुपये। खाणी तो रोटी है, रोटी सै, रुपये थोड़ी खाणे हैं। अरे बेटी, तेरे बापू ने दाऊंगी, का घाल दिया कर, न्यू कह दा चटनी गेल्या रोटी खाई थी मैंने। तो माँ देखी, वा ए बात सै, जब बाबू की रोटियां पै पहिया घी घलैगा, तो फिर पहिया पहिया सब कियां पै घलैगा, हैं? पहिया पहिया करके सोच किलो घी एक दिन का गया, गया ना। इब बाबू चटनी गैल खा है, तो ये अपणा आप मजबूर हो रहण आले, इन्हें भी चटनी गैल खाणी पड़ेगी और देख के काम चलाणा पड़ेगा माँ। नू थोड़ी है कोई, कम तै कम बस ठीक है, थमने भी के कहूँ, लुगाई नू कह्या करें, एक एक रुपया जोड़ के इतना धन कट्ठा कर दे है, और थम दिमाग ए कोन थारे में तो। पर माँ, मेरे कन तो यो हिसाब है, यो तरीका है मेरे तो घर चलाण का। 3000 रुपये दे दूंगी और बाबू तै भी कह दूंगी, मैं आप दे आऊंगी, दुकान में सामान लेण जाणा राशन का। मैं ना बेटी, तू के जाओगी, खड़ाला का तो तेरा बाबू जागा, मंडी में तै ल्याया कर, दूर सै वो। कोई ना, तो बाबू तै 3000 रुपये दे दूंगी, और जिन काजू बादाम के ऑर्डर दिए हैं, उन तै नू कह दियो सीजन जा लिया, एक्सपायर हो लिए। ना बेटी, उनने कोनी कही मेरे तै, मैं तो आपे कहूँ थी। हाँ। सदा तो ठाट बाट तै खाया है। नू वो छोरी मेरे कान में कहवै थी, मेरी ताई, बादाम मंगा ले। कोई बात ना, तो छोरी तै मैं आप बात कर लूंगी माँ, तू इतनी चिंता ना लिया कर। देख, घर की चाबी कुंजी मन्ने हाथ में ले ली, तो मेरे ऊपर छोड़ दे, सौंप दे। हाँ, कोई बात ना बेटी, फिर इतने बैठी हूँ ना, थोड़ा सा फर्ज तो मेरा भी बना। कोई बात ना माँ, फर्ज है तो दोनों टाइम धाप की रोटी मिलण लाग रही। मेहमान वो हो है, भगवान हो है, और भगवान का बढ़िया स्वागत करण लाग रहे हैं। कोई बात ना बेटी, के तेरा बापू धोरै बैठ के खा रोटी, तेरा बाबू तो भी उनका जेठ सै, तेरे बापू ने सुथरी घाल दिया कर बेटा। ठीक सै माँ, कोई ना घाल। आगे नहीं मन्ने कहनी पड़े, तेरा बापू मन्ने कहवै था। ठीक। मैं बोल्या, मैं प्रिया ने तो के कहूँ। कोई ना, तो मैं दे दूंगी ना, चिंता करो थम पापा की। देख, मैं तो खाण की भूखी कोनी, मन्ने तो हुआ कोनी घी, मेरे तो हजम हो। माँ, दे दूंगी, बाबू ती कोनी नाटूं। हाँ, और बेटी, इसी नीत ना करा माड़ी। ठीक सै, कोनी करती। खूब खाओ और खूब खुआओ दूसरां ने। हाँ, हाँ, माँ खूब खावै और खूब खुआवै। वाह भाई वाह, के आदेश दे है, के संदेश दे है, समझ में कोनी आ। हाय, जेठ तो आ लिया। बेरा ना ले, बिमला, आ, बैठ जा। बैठ जा। ए बेबे, बासण बांध के आई भीतर। अच्छा। बाहर ना हुए, मच्छर से लड़न थे। तो इब खिदुआ सै। ए, जीरी जारी काटा है ना, मतलब नरे मच्छर आ रहे सै। तो इब तो बाहर बंधी होगी, अक भीतर बांध आई बे। बाहर सै, छप्पर के तले तो हवा ही लागे सै। हाँ। वो ला दिया कर, माछर आली ने खा जाएंगे, उधड़ दाफड़ हो गए म्हारी गांव के। तो हम तो घरां पड़ी रहो, घेर ताईं भी ना जानती बेबे। ऐ भैंस तो ठीक बिमला, जेठ वो लिया खड़ बिंदोले, मैं घी घाल आया सकना। कै दिन हो गए सूखे टिक्कड़ खावां हां बेबे, अर वो छोरी खातर बादाम मंगवाओ थी, वो लिया है के मेरे जेठ? ए, बादाम बताऊं? हाँ। प्रिया पै रुपये मांगे थे 5000 रुपये। अच्छा। उन्ने बोली, "मम्मी, मेरे तो वो पड़े 3000 रुपये पड़े माँ।" और मम्मी तो कोन कह, माँ ए कह सै। तो बोली, "वे इतने सै, बाकी तो खाते में पड़े पीसे।" ये कोन ले आए, जब कढ़ावांगे जब। बता, खाते में के करे सै वो? घर के तो लाले हो रे सैं, खाण के घी दूध ठाट करया करते। आई नहीं देखण ने भी कोई। अरे तो छोरा भी नरे रुपये कमावै सै, न्यू भी कोनी, पहले तो जेठ ए करया करदा, उसमें भी कदे न्यू कोनी हीणे रहे। अरे इब रे। मैं के बताऊं बेबे, तो इसे चलाना सै घर का। के चलाना सै बिमला? अच्छा बेबे। इस घर में सब क्या है के ठाट थे, और खूब चूरमा न घी दूध सारी चीज खा दे, किमे खांदे। अरे इब तो तन्ने जमा ए इसा कर दिया। डोर बारी इसे दे ली बेबे, बहू ने, इब इसकी कड़ चालेगी। आए तो के करूं, मेरे के 50 बहू सै। फिर हम के 50 ना सै तो इब्बे क्यों ढीली छोड़े सै तू? जीवै सै इतना ताली तू राख्या करे। भूल जा सूं बिरमती मैं धर के। फेर न्यू कर जाएगी। ना मन्ने रुपये गिणने आंदे। अच्छा। मन्ने कद गिणे, थारे पे गिणवाया करती। वो तो ठीक सै। फिर ये सारी मतलब होली सोली बहू बन गई अपने। फिर तो बिरमती चालां आपां। नू तो के बन गई ना कि जाओगी। रहो दो चार दिन और, तेरे जेठ पर ना कहूंगी, ल्या देगा। जेठ ना करते, तू ल्या दीजिए। और तेरी भी तो उठ बैठ थी घी आली का, उसके के बात रही? उसके मैं गई थी। वा नू बोली, तेरी बहू नाटगी, जा री, गा का ल्यावांगी। देखा, देखा। सुन ले भी, तू ए सुन ले जाइए, तू ए कहती ना ए, बहू तो नू सै, फलाण छोरा ने कहा क्यों ना कुलदीप ने, न्यू कह भाई के इब आंदी दादी बना दी तने या। ना बेबे, बाहर जा। ना, इतनी दूर टेंशन ना दिए बेबे, या तो। ना बेबे, चिंता करेगा मेरे बेटा ने, कदे चिंता ना दी मन्ने तो। ना। अरे, उसने तो कोन कहूँ मैं, तेरे जेठ ने कह सकूँ। जे तन्ने अर जेठ ने मिले सक नहीं, किमे चीकना चौपड़ है। अर तम कह दियो जेठ ने, तम बोलो तो सो ही। बोलां हां, बोलां हम तो जेठ ने। हम तो आज की बोलना आए, उदने बुला दी थी। चल, ए गया। चल बेबे। हाँ। बैठ जा इधर। इसके तो हाथ में तो डोर गई, क्यों इसका नहीं देखे? ना, हाथ में तो क्यों के घर में और तो क्यों रोण पर काम करे? लाग रही बेबे मैं भी। हाँ। आज तुम उदास सी भी हो रही सै, देखिए, है ना? फिर छोरी ने भी ले जावां के हम चले जावां बेबे? ना, क्यों दुखी हो रहे हो तम? दुखी क्यां तै होवां? तो मेरा चेहरा उतर रहा है बेबे तेरा आज। कोई ना जीजी। चल बेबे। मंगा ल्यांगे, जेठ ने कहांगे आज। चल, जेठ ने बात करांगे अपन। बाहर होक्का पीण लाग रे, उड़ै पै। चल। रोटी खा ली के? खा ली थी मैंने, बखते आज भूख लाग रही थी। और वो बोहड़ी आ रही थी उनने? उनने भी खा ली। अच्छा, चल ठीक। बिमला, हम तो जावां हां जी। जाओ, हाँ, क्यां तै? क्यां तै के? नू कह म्हारा घी कोनी, नू कोनी, फलाण कोनी। पहला भी तो यो घर था, इब के हो गया? फिर के बात होगी बेबे? ना, जाया कर जरूर झोला। ना, जावां हां बहन जी, हम कोनी डटदे इब। और कोनी। इसी के भी जली पड़गी, नू कह म्हारा घी कोनी। माँ, हम तो उन्हें उलाहना दे के जावांगे। और थारे होंदे सब किमे हो रहा म्हारे गेल, हैं? इसे टूक तो म्हारे घरां भी कोनी खावां थे फिर। ज्ञान तो फिर नू है ना, जिसी रोटी हम खाओ, उसी तमने तो मिलना है। के ताऊ जी, इब दुबात होण लागी, सदा हमने आड़े रोटी खाई, आड़े तो हमने पुचकार के राखे। दुबात जब होया करे, जब हम चूरमा बनाई खावां और तमने जो है वो अड़ंगा देवां। इस बात की कोनी बेरा हमने, तम के खाओ सो और हम के खावां सां, ठीक सै? वा बात तो ताऊ जी थारी मान ली, तमने कोनी मिले तो हमने भी कोनी मिले। भाई, लेकिन इसा नहीं होना चाहिए भी। दाल रोटी देख सबसे बढ़िया रहे हैं, रोज चूरमे कोई कोनी खावे। मन्ने माफ कर दो, देख बेबे, बददुआ ना दे, देखी जाइए, जाओ तो बेबे यो घर रहा। ना, बददुआ रहो तो घर रहा, जाओ तो बेबे यो राह रहा, मैं के करूं? फिर थारी कोनी गलती ना, रहने दो, तम ना हाथ जोड़ो। बहू की हरी बहू की चाले बेबे, किमे बात कोनी, हम जावां सां, ठीक सै? और पहुंच के ना फोन कर देंगे हम, आ जाए। जय राम जी। बैठ जाने, जाण दे ना, बावली हो रही खामखा में, सारी उम्र हो गई, आड़े खाया है, आड़े घट्या सै, हैं? उनके घर तक कदे हरी मिर्च भी आई है घालोड़ी? नू बताओ ना मन्ने, ठीक सै ना? के ठीक सै? मन्ने तो कोनी लाग्या अच्छी ये बात। हरी मिर्चा की मन्ने दीदी कोनी। अर तम ठेकेदारी करया करदे, इतने रुपये आगे तागे पड़े रहा करदे, मेरे कमी कोनी क्यां की भी। मैं लोगां ने खुआऊं सूं ना, जब मेरा भगवान दे सै। नी तो अच्छा। ना इसी बरकत होया करे। फिर आड़े बैठे बैठे हलवे बना बना खवाई जा उनने। खवाई जा। कौन स्यान सैं उनके? तो अपने हैं वे हमारे। हाँ, अपने सैं। हम कदे उनके घर में गए हाँ, खाए हमने बना बना। ढकनी जोड़ जुटानी अपनी। हाँ, रहण दे। हाँ। और इधर उठानी। बढ़िया करे बहू ने। कंजूसी करे तो दो पीसे जोड़ भी लेगी, आगे काम आओगे बालकां के। तो कदे मैं भी जाऊंगी, जब भी मेरे गेल भी वे नुए करेंगी फिर। हाँ, हम खाए शक्कर पारे उनके जा जा की रोज। क्यों करे तो जावां सब। चाह की गोपली पकड़ाओ सूखी वा भी। फिर बेचारी के सह चा। सह चा, फिर हम के करां तो? बेचारी, वो तो बेचारी लागे सै, फालतू ना बोलिए, बहू तै किमे कह दी ना, और कुलदीप तै कह दी तो मेरा बुरा कोनी होगा कोई। बुरा कोनी होगा। हाँ। हम सोए। सोए। ससुरा सासू तो देखी सी दानवीर करण की औलाद। बहू भी सी है। आओगी जब चूरमा बना ले, हलवा बना ले, काजू तेरा और बड़ा छेद हो रहा खा खा के ना। फिर हो रहा तो देश का ठेका ले रखा तने। ले रखा। हाँ, आई है जेठानी दरानी आली। तो पसंद कोनी है बात। हाँ, तेरा पसंद कोनी कि मैं पसंद कोनी तेरा? मैं पूछूं बहू ने, क्यां तै कोनी। मैं बहू ने कहूंगा, आई ना और दबड़का दे, इसने सूखी रोटी दी यार घाल की। आई है। दिए। करवा दिए। करवा देने मन्ने, बढ़िया रहेगा। हो जाएगी, नू रहेगी तो। ठीक। हैं? आज दो ले आई है, तड़के 10 ले आई है, फिर 15 ले आई है। तन्ने तो सारी उम्र यो तमाशा करया है। आई है आड़े। हे भगवान, यो रहा मेरा चार्जर। अर नू बुझ, थम? के बात? राजी होगी के सदमा लग गया? राजी हुई मैं तो, सदमा क्यों लगेगा? तो थम? तो फोन भी ना करा, बताया भी कोनी, जा तो पूछूं मैं तो। तो बताऊंगा तो तू काकर काट जाऊं अपना घरां। घर ना क्यों? मेरा रैप्टे लागेंगे तेरा। मेरे क्यों रैप्टे लागेंगे? के बात रहा? हर महीने रुपये भेजे, अर तन्ने क्या हाल करे हो? हैं? चमन्नी कोन खर्चे तू? आपने कोनी बेरा सारी बातां का, समझ गए? अरे मन्ने ना बेरा के? और? हैं? तन्ने बेरा चटनी दे घाल घाल के ना। माफ। हैं? क्यों रे भाई? फिर क्यां तै भेजे रुपये मन्ने? आगे बेटा। मैं बाहर ना पड़ा काले कोसे। हैं? अरे तो के बात होगी, मन्ने बताओ ने। रुपये भेजा था बाबू, इधर 30-30 हजार रुपये महीने के। हाँ फिर? इन्हें के करे नू बता, 1 रुपया कोन खर्चती? भाई, चटनी रोटी के पीछे भी कोई कारण होगा ना, आज तो पहला कोन दी। अरे के कारण होगा, रुपये होंदे होंदे चटनी रोटी खाओ तू, फिर कारण भी बताओ, हैं? चटनी रोटी खावां ने, तन्ने के दिक्कत है भाई? के हो गया बाबू? फोन किया था माँ ने, अर रोवै थी, नू बोली बेटा, किम्मे भी कोन काढ के दे, चटनी दे सै, कोई घी, चूरमा, हलवा भूले गए हम तो। के मतलब होया फिर? उड़ै काले कोसे पड़े, क्यां खातर पड़े बाबू? तो थारे खातर पड़े होऊंगा। के बुरा कर दिया भाई? नू बता दे ने। ये म्हारी उम्र सै के हलवे पूरी खाण की? रोटी बच जा वो बहुत सै। और सुन मेरी बात, एक पीसा ना जुड़ाया था घर ने कदे। ईब जे है ना, तू जाए पाछे 2-3 लाख रुपये इकट्ठे कर दिए बोड़िया ने। और वो रिश्तेदार रोज आड़े या बुला लिया वे, आ जाओ, हलवा पूरी, काजू बादाम। के मतलब है भाई अड़े? अच्छा पैंडा छुट्या उनते। साची बताइए माँ, काकी होर आगे एक बार चूरमा बनाया था, एक बार हलवा बनाया था, खाया था हमने, दूसरे खा खा जा है, भंडारा थोड़ी खोल राख्या उरे। भाई। मन्ने कोनी खाणा, और तो सब ने खाणा। अरे तू चुप हो जा, तेरी माँ का बीपी हाई, मैं भी आधी बार बाहर रहूं। कुण खागा भाई चूरमे हलवे? कोई ना, इब थारा घर बसाण आली आ जा ना, सुथरा जचाण आली आ जा, पा लियो। अच्छा, ये बाबू ने मेर ले ली थोड़ी, थोड़ा माच के खड़ी हुई है, इतनी कोनी बोली तू ना, स्याणपत नहीं भीतर नो ले। ठीक है बेटा, इसमें समझ थी तो इसने जोड़ दिए, मेरे में समझ कोनी थी, मैं नुए खुआया करती लोगां ने, के काम आया खुआया। खुआण की बात कोन्या माँ, मैं सिर्फ नू दिखाणा चाहूँ थी कि सिर्फ खाण नै आवे हैं लोग, कोई प्यार प्रेम, कोई भाईचारा कोन्या। कहो थे ना थम, अक मेरी दुराणी जिठाणियां का मेरे बिना जी ना लागे। हाँ। तो फिर काजू बादाम ना मिले तो भाजगी ठा ठा झोले। भाजगी। जीभ की चटोरी है बेटा। ठीक है बेटी, शाबाश। हाँ। मेरे में अक्कल कोनी थी, दे दी तन्ने अक्कल। और कौन से झंडे ला दिए म्हारे, उन्हें बता दे। ठीक से, तो आगे ना बुलाऊंगी, क्यों चढ़ रही हो? आपे कोनी आऊंगी। सॉरी बोलो। हाँ, बोल सॉरी। क्यों? सॉरी ना बोलो। गोली मार दी सॉरी ने। ब्याही थी इसकी। खुआना तो चाहिए, धमका दी। थप्पड़ खा लेगा, क्या कहता? आया, ये रोले नहीं करते। हाँ, आ गया, सर पर बैठ गया की। आजा बेटा।